पुत्र खेलता कुदात है मोर अंगना काहे सुनसान। हे दीनानाथ बाजिन पड़ल है होना। माटी के बाला का जब हंसते बोला तिल त कहत बनाई दे कुम्हार, ए मैया कहत बनाई दे कुम्हार। पुतिया का पुत दे दा गोदिया में कुछ दे दा, सुन लागे अंगना हमार, ए दीनानाथ सुन लागे अंगना हमार। सिनार सूखे हो दीनानाथ अखिया से लोरावा, हमार जिंदगी में कहिया करो जोरावा। तोहरे से हो दीनानाथ दुनिया उजियारा, हमार जिंदगी हो दीनानाथ काहे अन्हारा। हर साल छठ करबो निर्जल बरात हो, अर्घ देबो साँझ बिहान। हे मैया अर्घ देबो साँझ बिहान। पर घर पुत्र खेलता कुदात है मोर अंगना काहे सुनसान। हे दीनानाथ बाजिन पड़ल है होना। माटी के बाला का जब हंसते बोला तिल त कहत बनाई दे कुम्हार, ए मैया कहत बनाई दे कुम्हार। पुतिया का पुत दे दा गोदिया में कुछ दे दा, सुन लागे अंगना हमार, ए दीनानाथ सुन लागे अंगना हमार। से बूझ लेना है छठी मैया बाजिन के दुखवा, से दे दे हो है छठी मैया बबुआ के सुखवा। अहे हंस रहलै हे मैया गौआ नगरबा, एक गो बबुआ बिन हकै सुना सन सरबा। चिंटू राजा अमित मारो है ताना हो, मोहना देखल चाहेगा। हे मैया मोहना देखल चाहेगा। पर घर पुत्र खेलता कुदात है मोर अंगना रुकब जी। चंदा घरे घरे मांगल कर देबै सटा, फंड देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। फंड देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। लेके कोदार जैबै नदिया किनारा रे, घाट बनैबै सभे यार रे, घाट बनैबै सभे यार रे। छठ कैलियै हम पहिले पहिल बार हो, कि नया फल फलहार हो। कदुआ ले अइबै हम भौजी तो बनै हो कदुआ भात, फंड देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। फंड देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। बाजा मंगबई बैलाइट लगबई, घाटे पे पंडाल बनैबै हे, घाटे पे पंडाल बनैबै हे। पहिले अरघ दिन ठेकुआ बनैबै हो, चलन गेहुआ पिसैबै हो। चिंटू राजा अमित आशिक दौरा लेके जैतै माँ, फंड देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। फंड देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। आई माई सब कुछ हो गेलै, अभी ले पंडित जी नहीं अलखुन, मुड़नवा कैसे होतै? रुको नहीं मम्मी, अभी छोटुआ के पापा गेलखुन ना पंडित जी के बुलावे, अब आते होथिन। आई माई पंडित जी के टांग टूंग के ले आ रहा है, की होलै पंडित जी के? प्रणाम पंडित जी, की होलै? आजी हो तो की ई सब रंगदारी करो, हम कहियो इस बार मुड़ना नहीं करेबो तो देखो टांग टूंग के लेल कुहा ऐसे होबो की। काहे गुस्सा रहलो पंडित जी, की घटलै बताहो ने, करबै पूरा? हाँ पंडित जी बताहो ने की घटलै। कहो कि की घटलै, हमार सात खानदान के तो बाकी हो जी, तोर दादा के मुड़ना हमार बाबा करैलको, आ तोहर मुड़ना हमार बाबूजी करबैलको, तोर बाल बच्चा के मुड़ना अभी तोर पोता के मुड़ना करवा रहलियो, आज तक कुछ जानो यो की? ए पंडित जी जे होलै से होलै, अबरी जे उचित होतै तोहर मिल जतै, चिंता नहीं करो। आजी नहीं जी, अबरी पहले लेबो ओकर बाद मुड़ना उड़ना करेबो। हे पंडित जी पहले करवा देहो मुड़नवा, तोरा की चाही पहले तू बता देहो, सब पूरा होतो। आजी नहीं जी, हम नहीं करेबो मुड़ना, हम जाइयो। ई पाड़े काहे ले भाव खा है हमरा नहीं पता है, पूरा गांव घर में एके गो हइये है दुलरुआ पाड़े। आजी फुसुर फुसुर कौची बोलो जी, जे बोलो कको सुना के बोला। अजी कुछ नहीं बोल रहा सरकार, करा देहो ना मुड़नवा। आज की हको पंडित जी बोलो परेशानी, आज नहीं मुड़नमा करैबो जजमानी। ऐसा काहे ले कैले हो पंडित जी? ए जी अरे की हको पंडित जी बोलो परेशानी, अजी आज नहीं मुड़नमा करैबो जजमानी। आज कराहोन जी सब कुछ मिल तो छठ घाट बहोबो ने परेशान। ई बतिया तो एकदम नहीं बोलो, सुन के हमारे एकदम ब्लड प्रेशर हाई हो जा को। काहे पंडित जी बड़ी गुस्सा को तो कह रही कि बार देबै तो देबै, चिंता कौची करो, की मांगो खाली बोला। हाँ पंडित जी की मांगो हो खाली तू बोला, बस सब पूरा हो तो। अजी तो अनी सब के खाली बोलिए रहो को, आज तक कुछ दलो सुना। पिछलो साल के बाकी हो बनी कुर्ता धोती लेबो जा जा अजी पिछलो साल के बाकी हो बनी कुर्ता धोती लेबो जा जा। आई पंडित जी ऐसा चीज मांगला कि बाजार है कदा पर कुर्ता धोती के दुकान है तोरा खरीद के दिए उ सब तो बाधे हम नहीं देबो। अजी नहीं जी लाबो हमार झोला चल लियो, बात के लफड़ा हम नहीं रखबो। ए पंडित जी टाइमा बीतल जा रहा है, काहे लफड़ा कैले हो? चलो मुड़न करो। हे जजमानी देखा एक बार के बात नहीं है, ये हमार खानदाने से चलल आ रहा है, आज तक कुछ नहीं दिलखिन है सब। पक्का मना में दे के थकल हो, एगो से वो ना देल हो, बाली बच्चे डलिया उठा के जल्दी घर गेल हो। आई पाड़े खेलबा तो ना कहीं नहीं आल। पहले अच्छा से बोलो। मुड़ना के बाद करैबो पर पूजाई, कुर्ता धोती अबरी देबो पेन्हाई। फुसलाबो जी मन पसंद तो सर के देबो, देबो न रखल पुरान। अच्छा ठीक है तो कहो हो तो हम मान जाइयो, लेकिन धोखा नहीं करिया। आगे पंडित जी मान गेलखिन तो सब गीतिया गाही ने। बबुआ के मौसी हजमा तोरे दे बहुरे रे, हजमा तोरे दे बहुरे रे, हजमा ठीक से कटी है बबुआ के ए जजमानी रुको रुको रुको, ये सब देखिए ज्यादा हो रहा लो। आज की होले पंडित जी अब की होले गीतिया तो गाबेल दे हो। काहे गाबे देबै जी? आई जी सब काम हम करेबै, मंत्र उंतर हम पढ़बै, मुड़न उड़न हम करबै भाई, अब बउआ के मौसी नौआ के मिलते। देख पाड़े हमर सामान में हेर फेर नहीं कर, नहीं तो देख तुरबा। अरे कि कोई पाड़े तोरे इतना हिम्मत के तो हमरा बोलमी, हमरा पर तो के हम तोरा पर ये नौआ। जी शांत रहो जी शांत रहो, दोनों अपने में काहे लड़े लगला? लड़िए नहीं जजमानी, ऐसा बात ये बोलो तो आनी सब पिछलो साल के बाकी हो बाती, कुर्ता धोती लेबो ये जा जा। आज पिछलो साल के बाकी हो बाती, कुर्ता धोती लेबो ये जा जा। Music by Tinku Tufan. हमारा थकल हो अब की नाही थकैबो जी, आज 551 के बिना नाही पूजा करैबो जी। ले कुर्ता धोती के बाद नहीं इतना पैसा होगी। अपने हम तोहरा कर देबो खुश जी, निके सुखे रहे बाबू अमित पीयूष जी। धन दौलत घटो है नहीं ब्राह्मण के कैला से दान। हाँ पाड़े सब तोरे दान कर दिए, खेत पथारे लिख दिए तोरा। आजी कुछ बोलो हो की जी? बोलो तो सुना के बोलो। नहीं पंडित जी हम कर दिल सही कर लो तो। हम समझ गेली जजमान। अरे नौबा तो हंसो ही काहे ले? पिछलो साल के बाकी हो बाती, कुर्ता धोती लेबो जा जा। आज पिछलो साल के बाकी हो बाती, कुर्ता धोती लेबो जा जा। ए नौबा पंडित जी तो मन खुश कर दिलिए, तू कुछ नहीं लमा की? नहीं जजमान हमरा खाली बबुआ के मौसी दे दवन। फिर कोई बबुआ के मौसी हम कहने जीवन नौबा। अरे बेटा इतना देर काहे ला कैले ही रे? जल्दी से डलिया उठाओ, हमर बतिये ना कोई मानो है। अरे मैया कर लो तो सुनो ही नहीं बे, जल्दी से डलिया उठाओ चल घाटा पर। अरे बाबूजी हम तो तैयारे नहीं है जी। देखो बाबूजी गलखिन अंदर रूमा में कौन लिपस्टिक काजर पाउडर लगा रखिन, 20 मिनट होले निकलियन रखिन, आखिन तम चलबे जी। अरे बेटा भौजी ऐसे नहीं निकलतौ, तनी कुछ गाही त निकलतौ जवाब देवे लगी गाही। आजी हाँ जी अमितवा गाहू ने छठियों में अंतराक्षरी हो जाती। ए अमिता इतना अच्छा मौका के काहे लगबैले ही, गाही ने। मेकअप मारी के जादी साजाबो साबरबो इतना ढेर ए भौजी। मेकअप महारी के जादी साजा भो साबर भो इतना ढेर ए भौजी तबीत जाए तैयार घिया के बेरा ए भौजी बीत जाई तैयार घिया के बेरा ए भौजी बीत जाई तैयार घिया के बेरा ए भौजी। गाबा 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 ए भौजी जसे गाबा। हाँ तो सुनो, जाए खातिर छठ घाटे होई गेलिए हम हो तैयार ए देवरू। ए जाए खातिर छठ घाटे होई गेलिए हम हो तैयार ए देवरू। हाली डलवा धर अपना तू कपार ए देवरू। हाली डलवा धर अपना तू कपार ए देवरू। हाली डलवा धर अपना तू कपार ए देवरू। हाजी देवर जी रस से ले, रस से, रस से गाओ। रहिया चहले में देख भोर के नजारा हो मन भावन लागो है। रहिया चहले में देख भोर के नजारा हो मन भावन लागो है। त गूंजे छठी माई के गीतिया बड़ी सुहावन लागो है। गूंजे छठी माई के गीतिया बड़ी सुहावन लागो है। गूंजे छठी माई के गीतिया बड़ी सुहावन लागो है। हंसे गाबा ए भौजी हंसे। हाँ तो सुनो ने, हरे हरे केरावा के पातवा से फूटल किरनिया ना। हरे हरे केरावा के पातवा से फूटल किरनिया ना। त देवा सुतल हकिन जाने कौन निनिया ना। त देवा सुतल हकिन जाने कौन निनिया ना। त देवा सुतल हकिन जाने कौन निनिया ना। ना से लो ये देवर जी ना से, अब नहीं आई तो अब हार मान ला। ऐसे काहे बोलो भौजी, सुनो ना से। नदी बीच खाड़ होके गैया के दूधवा से देहो अरघियाना। नदी बीच जाके भौजी गैया के दूधवा से देहो अरघियाना। सब दिन हंसत खेलत रहत भौजी तोहर भगियाना। सब दिन हंसत खेलत रहत भौजी तोहर भगियाना। सब दिन हंसत खेलत रहत भौजी तोहर भगियाना। बोला बोला छठी मैया की। ए कदुआ ले लो कदुआ, ए कदुआ ले लो कदुआ। अजी चाची अजी भौजी आवो जी ले ला 50 के जोड़ा, 50 के जोड़ा। एते महंगा जी? अजी भौजी तब परबो हम सस्ता खोजो हो। हेलो हेलो हेलो, देख बोलना है तो बोल, समझ गई ने। बिजनेस टाइम में फोन फान नहीं करवाए। अरे तब फोन कैले हुए एगो कामे से न रे, बिना मतलब के थोड़ो ना फोन कैले हुआ। अच्छा तो की बात हो बताओ। कैले ही सब्जी के खेती बतैल कोई मधुआ रे छौड़ा। आगे हम नहीं बाबूजी लगा दलखिन 4 कट्ठा में। कैले ही सब्जी के खेती बतैल कई मधुआ रे छौड़ा। सखी मधुआ रे छौड़ा मैया छठ करतई दे दी हे गो कदुआ रे छौड़ा। मैया छठ करतई दे दी हे गो कदुआ रे छौड़ा। सवेरे सवेरे आज यहाँ ताजा मिलता। रखले रहबो तोरा ले तोड़ के भोरे गे छौरी, भोरे भोरे गे छौरी। बाकी कदुआ लेबे ले आबे पड़तौ तोरे गे छौरी, बाकी कदुआ लेबे ले आबे पड़तौ तोरे गे छौरी। बोल मंजूर हौने गे? अरे नहीं रे, हम नहीं आ पैबो। भर पर बनाए हक छुट्टी रे छौड़ा, करे के है नी पपोती रे छौड़ा। गे छौरी जानो ही औ केतना तो कमासु तो हखिंगे, छठी मैया के नाम पे इतना नहीं तो झूठ बखिंगे। भेज देबो जैतो भैबा हमर लडुआ रे छौड़ा, जैतो लडुआ रे छौड़ा। मैया छठ करतई दे दिहे गो कदुआ रे छौड़ा, मैया छठ करतई दे दिहे गो कदुआ रे छौड़ा। ढेर दिन से छौरी ना अइले नजरावा, कदुए बहाने देखाई दे चेहरावा। कि लागो है लाज हमारा जाए में तोरा टोलावा रे, काहे ले जिद करो ही अमित आशिक रहुलावा रे। भले तू ले लिए सखी के अपना जोरे गे छौरी, हे गे जोरे गे छौरी। बाकी कदुआ लेबे ले आबे पड़तौ तोरे गे छौरी। मैया छठ करतई दे दिहे गो कदुआ रे छौड़ा। छठ परब जी साफ सफाई होते देवरु कब जी, कल से शुरू है छठ परब जी साफ सफाई होते देवरु कब जी। चंदा घरे घरे मांगल कर देबैया सता, फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। लेके कोदार जैबै नदिया किनारा रे, घाट बनैबै सभे यार रे, घाट बनैबै सभे यार रे। छठ कैलियै हम पहिले पहिल बार हो, कि नया फल फलहार हो। कदुआ ले अइबै हम भौजी तो बनै हो कदुआ भात, फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। बाजा मंगबई बैलाइट लगबई घाटे पे पंडाल बनैबै हे, घाटे पे पंडाल बनैबै हे। पहिले अरघ दिन ठेकुआ बनैबै हो, चलन गे फंड देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। फंड देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। अरे देखो ही कि अमित बा अगर थक गए तो बैठ छौरा में और कहीं बा लेके जाके लगते एक बाल्टा पनिया। अरे जुगल जो तो ले ले आई एक बाल्टा गोबर ले ले जो नी फूफू के अब तैयार करबई। हम सोच रही चाचा कि हर साल हमनी सब छठिया में इतना मेहनत करो ये, लेकिन कोई बात नहीं, छठ माता के काम है। लेकिन तनी सोचो चाचा कि मुखिया के हम सब काहे ले वोट दे के जीतैलिए है, कोई काम करो है, एगो छठियो घाट नहीं बनाबल चाहे। अरे की करमी बेटा, मुखिया सही रहते तो आज ई दिन देखती है। सही नहीं है चाचा, ओरा में गलती हमनियो सबके है, ओकरा कभी हम सब एहसास नहीं हो बेल दिलिया है कि हमनी सब तोर साथ नहीं हो। चल हो अभी सब मिलके चलो ये मुखिया तर कि छठ घाट बनाओ, 4 दिन 5 दिन छठ पूजा में है, छठ घाट बनाओ और नहीं तो अगला बार तोर चुनाव में खटिया खड़ी हो जीतो। हाँ चाचा अमित सही है को है। रे बाले तू साथी रे? हाँ हो पूरा समर्थन में हो। अरे हम साथी है हो। जब सब साथे ही तो की दिक्कत, चल मुखिया तर चल चल चल। हाँ चल। ए मुखिया जी हो, ए मुखिया जी अजी घर है मौजी? अजी हाँ जी घरे में ही आई, के हक हो? अरे हमनी सब पूरा बिन देखल ग्रामीण ही हो, बाहर निकलो न ताओ। प्रणाम मुखिया जी। हाँ जी की बात है? कैलो नहीं मुखिया जी? कौची नहीं कैलो। प्रणाम पहले तो जब मिलो लो हम बोलियो चाहे नहीं अपने 4 बार प्रणाम करो लो की चाचा? हाँ वो सही बोल रहा नहीं, जीतला पर भाव बढ़ जाए नहीं सबके। आजी सब छोड़ो, बात की है जे बताओ। बात की रहते मुखिया जी, 2 बार से लगातार मुखियाइन बन रहा है, तनी सा लगलो कि छठ घाट बनवा दिए, कितना कष्ट से परवैतिन कुल अर्घ दे तो चलो को तनी का पता, अपने तो चरमालवा पर बच्चा बना लो हा ओकरे में दे दे हो अर्घ। आई जी सरकार हमनी के छठ घाट बनावे के फंड दे है तो कहाँ से दिए, अनर्गले बोना हो तो नहीं सब। अच्छा छठ घाट बनवे फंड नहीं दे नहीं चाचा, आई पचमहलवा घारा बनवे के फंड दे है सरकार आए, और जो महीने महीने कट्ठा 2 कट्ठा जमीन में पटना नवादम ले हो। इतना नहीं हो बेटवा बेटिया सबके कोटा में तब करो बेंगलोर में पढ़ाबो, उ पैसा कने सब है। देखो ज्यादा दिमाग नहीं खराब करो, लेना है को तो 100-200 ला आ नहीं तो जा। छठ का फंड नहीं आया ऊपर से, खर्चा का हम दे अपना घर से। अरे इसमें नहीं मेरा कुछ है गलतिया। मुखिया जी बनेगा नाच छठ घाटिया तो कर देंगे चुनाव में खड़ा खटिया, तो कर देंगे चुनाव में खड़ा खटिया। तनी सोच लो मुखिया जी, अब ज्यादा दिन बाकी नहीं है। अच्छा ठीक है सोच ले ली। गाँव टोला चंदा करके पैसा जमा कीजिए, अपने सब मिलके छठ घाट बना लीजिए। पता चलेगा अर्जी दे के ब्लॉक में फंड मंगा लीजिए, जेसीबी बोला बाई के पोखरी खाना बहाई दीजिए। ये कैसे होगा जी? समझे के कोशिश कीजिए मेरा बतिया, समझिए ना जी। मुखिया जी बनेगा नाच छठ घाटिया तो कर देंगे चुनाव में खड़ा खटिया, तो कर देंगे चुनाव में खड़ा खटिया। में कैसे हमनी के काम चलेगा, कैसे डीजे लगेगा, कैसे छठी घाट बनेगा। आज ही तो हम ठीका लेके बैठल हियै। चिंटू अमित करते काहे जबरदस्तिया, मुखिया जी बनेगा नाचे छठी घाटिया, तो कर देंगे चुनाव में खड़ा खटिया, तो कर देंगे चुनाव में खड़ा खटिया। अगला बार चुनाव जीत के देखाब मुखिया जी, तोहर खिलाफ चाचा के खड़ा करबो की चाचा? हाँ हो, एकदम जीत तय है तो। सत घोड़ा रथ चढ़ी ऐती सूरज देव, कह दे सब बाराती पुकार जी। सत घोड़ा रथ चढ़ी ऐती सूरज देव, कह दे सब बाराती पुकार जी। भूखल पिया सलती बई बतदाउर जो हे, कहरिया रघिया सुरी कार जी। भूखल पिया सलती बई बतदाउर जो हे, कहरिया रघिया सुरी कार जी। लागल ध्यानमा सबके पूर्व के ओरिया, रउए से नहिया के जुड़ल सबके डोरिया। लागल ध्यानमा सबके पूर्व के ओरिया, रउए से नहिया के जुड़ल सबके डोरिया। कहाँ ठहरल रथबा होता जी देरिया, कहाँ ठहरल रथबा होता जी देरिया। तनिका करी ना उपकार जी। भूखल पिया सलती बई बतदाउर जो हे, कहरिया रघिया सुरी कार जी। एक शीतल पनिया शीतल बेअरिया, ऊपर से हो देवा चूए ओ हरिया। एक शीतल पनिया शीतल बेअरिया, ऊपर से हो देवा चूए ओ हरिया। तहनी सादाया दे खाई हे दीनाना, तहनी सादाया दे खाई हे दीनाना। सबका के करी नाउ धार जी। भूखल पिया सलती बई बतदाउर जो हे, कहरिया रघिया सुरी कार जी। ओ छठ परब के स्पेशल कदुआ ले जे भौजे अब चाचे। अरे ई केने से आ गेली? अजी कैसे है जी, बताओ ना जी। रुका ने भौजी, अगिया तो लगा दल कई छौड़ा हमर देहिया में। आय हो तोरा हमरा से कोई दुश्मनी हो की? अगर हो तो खुल के बता दे फरियाल बवा दे। आय हो हमें की कहलियो हो? हाँ हम अपन सब्जियां नहीं बेची। अरे हकला हबा तो अपन सब्जियां बेचमी तब जहाँ हम बेचबे वहीं आके बेचमी। आओ सब गाँव नहीं है। आजी काहे ले दोनों आपस में लड़ रहा लोग जी? दोनों अलग अलग अपन बेचो। अपन अपन की बेचिए भौजी? एकरा एक दिन के नहीं है, सब दिन हमरा से कंपटीशन करो है। और सब गाँव नहीं है जी, यह एगो गाँव है जहाँ हम जीवे वहीं पीछे पीछे साला अइतै। हाँ हाँ हमरा की पता हो, जिन मना वो ने हम जाइए तो अपन बेची तो थोड़ा डिस्टर्ब करबो तो मारबो न हकला बात कोई न बचैतौ। आ कल्ले मारबो एकदम लाठी चलतो जय परी। हाँ हाँ हम देख लेबो। आबो भौजी चाची आबो लाश लाश अब कदुआ। एने ओने के न ध्यान होला गईले, तोरा लागी ताजा हियो तोड़ के लहिले। 10 दिन के बसिया ताजा हो गेलै रे। हाँ हाँ ताजा। ध्यान भटकाबो नै करो भौजी लेट हे, ओकरा से सस्ता हाथो हमर रेट हे। हमर लेला भौजी। करो ना कंफ्यूज आज करना है यूज, काहे आपसे में लड़ो हो। ए भौजी हमरे लिया नहीं नहीं हमर लेला हमर लेला झगड़वा दूनो करो हो। हमर लेला झगड़वा दूनो करो हो। जे देबो सस्ता सुना ओकरे हम लेबो। कर डिसाइड दूनो कैसे के देबो। हमर 20 रुपया जोड़ा पुराना कस्टमर हमर हको बिसाबासी, एक कदुआ हको एक कदम बासी। चल ले दूसरा लिया करे करो हो मन मानी नहीं तो हानि सब तनी छठी मैया से डरो। हमर लेला भौजी। हमर लेला झगड़वा दूनो करो हो। हमर लेला झगड़वा दूनो करो हो। अजी लगो को तोनी दोनों के बेचे के मन नहीं हो को, हम जाइए। ए भौजी की? अरे कने जा रहे हैं? रुकिए ना भौजी, तोर चक्कर में जे होले से होले सुनी न बे। हम की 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 कहते हो? हम अपन कदुआ नहीं बेचे। बेचे के मन नहीं हको करो हो झमेलाबा, झूठे घुमाइले चलो हको जी ठेलावा। हम तो हर साल आते हैं भौजी। 4 कदुआ पर एगो दे देबो फ्री, 5 रुपया कम दिहाया बा हमरा धीरी। तो हमरा भी 10 रुपया कम दिया। बिकी रोशन अमित से ऐसन बोला काहे ले जरो। हमर लेला हमर लेला हमर लेला हमर लेला झगड़वा दूनो करो हो। हमर लेला झगड़वा दूनो करो हो। अच्छा छोड़ा दोनों दूध पीस दे दा। माना तो करो बे कि मारियो 10 फट एकदम जय दुर्गा कर दियो। हे हे हाँ तोरा छोड़ देबो की। कदुआ फरो है 120 गे मैला मेला में। अगे माय एको कदुआ नहीं है, कदुआ सब की भेलै? राधवा अजी ए राधवा बाक सुनबो न कर हखिन। की होलै भौजी काहे हल्ला कर रहलो? अजी कदुआ तोड़ लेल हो की? नहीं भौजी, हम नहीं तोड़लियो। अच्छा, एकर मतलब कोई छौड़ा कदुआ तोड़ के ले भागले। हे भगवान, जे छौड़ा कदुआ तोड़लकै न ओकर दुनो हाथा लूल हो जाए, ओकरा टीबी हो जाए, ओकरा कैंसरवा हो जाए। अजी की होला या भौजी, काहेला भोरे भोरे केकरा गरियले हो? हाँ तो की गरियबो नहीं करिए की? देखो तो सब कदुआ तोड़ के ले भागले। ए बिकी, उहे सब तो नहीं हले हो। क्या सब हले जी? अजी भौजी देखो साफ कहियो सुखी रहियो, हम चेहरवा त नहीं देख पैलियो काहे कि अन्हार हो गेलो, लेकिन देखलियो कि तीन गो छौड़ा हाथा में कदुआ लेके ओने पासी टोलिया देना जा रहल है। अजी तब ओकर भगवान विचार करथिन। खींचा खींचा लेके गेलै ढेरावा छोड़ देलकै। हे भगवान, छौड़ा के दुनू अखिया फूट जाए। खींचा खींचा लेके गेलै ढेरावा छोड़ देलकै, ढेरावा छोड़ देलकै। छौड़ा दोगलाबा के जलमल कदुआ तोड़ लेलकै, छौड़ा दोगलाबा के जलमल कदुआ तोड़ लेलकै। देला से फायदा नहीं हो तो अब तोरा गाड़ी ए भौजी। अजी गाड़ी की पता चल जाते तो मारा मारी भी हो जाते। देला से फायदा नहीं हो तो अब तोरा गाड़ी ए भौजी, अब तोरा गाड़ी ए भौजी। कदुआ बेच के पी गेला हो तो छौड़ा तारी ए भौजी, कदुआ बेच के पी गेला हो तो छौड़ा तारी ए भौजी। लेकिन जे भी कल के बहुत गलत कल के ना हो बिकी। हाँ भाई, गलत तो करबे कइल के हो। अजी इतने ना ई प्लास्टिकवा के डिब्बा की बिगड़ले हले ओकरा से ओकरो फोड़ देलकै। अजी घरे के हो तो सीआईडी में लागल, पड़ गेलो भारी दुश्मनी निभावल, कोई अपने हो तो ए भौजी। छौड़ा कहियो दिन नहीं पैतै, हमर शराप पड़तै, कोढ़िया निर्वंशा के हाथ में करनवा धरतै। होलै प्लास्टिक के डब्बा एकरो फोड़ देलकै, एकरो फोड़ देलकै। छौड़ा दोगलाबा के जनमल कदुआ तोड़ लेलकै, छौड़ा दोगलाबा के जनमल कदुआ तोड़ लेलकै। अजी हमरा तो अमितवा और राहुलवा पर शक जा है, उहे सब इधर उधर घूमत रह है। अजी भौजी की बोलो, अमितवा अब स्टार बन गई तोर कदुआ तोड़ लेते जी, आ राहुलवा भी तो ओकरा साथे मुंबईये में रहो है। फोन करके काल्हे मंगल के हलमैया, की कहबै कदुआ ले अइतै जब भैया। अजी तू ही बताओ ता। अजी नहीं करहो तू इतना अब फिकीर ए भौजी, धीरज धरहो कदुआ फरे लगत फिर ए भौजी। जानबे करो हो बढ़ल है बेरोजगारी ए भौजी, बेरोजगारी ए भौजी। कदुआ बेच के छौड़ा पी गेला हो तो तारी ए भौजी, कदुआ बेच के छौड़ा पी गेला हो तो तारी ए भौजी। हाँ तो पता चल जेती तो नाको मुँह थुरा जेते। अरे बेटा, अरे जल्दी निकली ने रे, पूरा गांव चल गए, ई सब घरे में अनबेरा कैले है। अगे मैया, हम तो तैयारे नहीं होगे, अपन पुतैया के ने कहीं पता नहीं की कर लो घुस के भीतरा में। अजी मम्मी आ रही है, फेयर लवली लगा ले रही, बस लिपस्टिकिया बाचल है, लगा के आ रही। हलले देखी पूरा गांव के दौरा घाट पर चल गए तो अभी फेयर लवली लिपस्टिकिया लग रहा। अजी आ गेली पापा, तोनी सब बड़ भूको हो। अरे बेटा, छोटिया के नीचे उतार दे नहीं पैदल चलते। हले ले दौरिया तू उठा ले। पापा गोदी, पापा गोदी, पापा। हले ले देखी कौची लियो दौरिया मैया, मैं एगो भेटौरा करे लगलो। आहे कन्हैया, बुतरुआ के संभारा न है। आगे छोटी आगे एने आ। अरे बेटा रे चल, देरी हो रहा हो। हाँ मैया चले ने, हम तो उठा लियो दौरा। आहे कन्हैया, गीतिया गाओ ने। आगे पापा के पास जो ना। आजी एकरा गोदिया ले काहे ना हो, ई हमरा के बकैले है। तो हम खाली ये की अक्षय उक्षय फुटल हो नहीं जना लोग के माथा पर दौरा ले रही है, अब रिका दौरा लिए। जय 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 छठी मैया, जय जय सूरज गोसैया। दूर बड़ी गंगा जी के घटिया पिया, पैदल चले में रोवे छोटिया पिया। जय जय छठी मैया, जय जय माँ। अरे दूर बड़ी गंगा जी के घटिया पिया, पैदल चले में रोवे बेटिया पिया। काहे बूझो हो नहीं परेशानिया, गोदिया ले हो एकरा। माथा पहकै दौरा बागे, उतारुआ कैसे लिया धनिया। माथा पहकै दौरा बागे, उतारुआ कैसे लिया धनिया। जय जय छठी माँ, जय जय छठी माँ। गोदी चढ़े खाती कानो है जी, एको गो बात नहीं मानो है जी। तब तो ले काहे लई गोदिया? इतना महंगा साड़ी लेटा नहीं जैतई। कहो ही ओ गोदी में टांग गे धनी, कहा जमी बच्चा के सामांग गे धनी। आजी सामान के बात है, लेटा नहीं जैबई। अरे गोदी चढ़े खाती कानो है जी, एको गो बात नहीं मानो है जी। कहो ही ओ गोदी में टांग गे धनी, कहा जमी बच्चा के सामांग गे धनी। ए जी ही ऐसो कवार तोहर कोनिया। हाँ ऐश्वर्या राय तो ही नहीं। माथा पहकै दौरा बागे, उतारुआ कैसे लिया धनिया। माथा पहकै दौरा बागे, उतारुआ कैसे लिया धनिया। चंदन यदुवंशी देवे लगलो झार, कैसे लिए गोदी नहीं पैबै संभार। अजी ऐसे काहे करो? नहीं तो कैसे करियो? एकर मैया हखी गोदी उठावे पड़तौ, छठी गते यार देवावे पड़तौ। अच्छा ई कहीं लिखल है कि मैया उठैतई? अरे चंदन यदुवंशी देवे लगलो झार, कैसे लिए गोदी नहीं पैबै संभार। एकर मैया हखी गोदी उठावे पड़तौ, छठी गते यार देवावे पड़तौ। अमित बोलो नहीं ऐसन बचनिया। कैसन बोल देलियो जे तोरा लहर गेलो? माथा पहकै दौरा बागे, उतारुआ कैसे लिया धनिया। माथा पहकै दौरा बागे, उतारुआ कैसे लिया धनिया। आजी उठा ले हो ना, अब तो पहुँचिए गेलिए। सात घोड़ा रथ चढ़ी ऐती सूरज देव, कह दे सब बाराती पुकार जी। सात घोड़ा रथ चढ़ी ऐती सूरज देव, कह दे सब बाराती पुकार जी। भूखल पिया सलती बई बतराउर जो हे, कहरिया रघिया सुरी कार जी। भूखल पिया सलती बई बतराउर जो हे, कहरिया रघिया सुरी कार जी। लागल ध्यानमा सबके पूर्व के ओरिया, रउए से नहिया के जुड़ल सबके डोरिया। लागल ध्यानमा सबके पूर्व के ओरिया, रउए से नहिया के जुड़ल सबके डोरिया। कहाँ ठहरल रथवा होता जी देरिया, कहाँ ठहरल रथवा होता जी देरिया। तनिका करी ना उपकार जी, भूखल पिया सलती बई बतराउर जो हे, कहरिया रघिया सुरी कार जी। एक शीतल पनिया शीतल बेअरिया, ऊपर से हो देवा चूए ओ हरिया। एक शीतल पनिया शीतल बेअरिया, ऊपर से हो देवा चूए ओ हरिया। तहनी सादाया दे खाई हे दीनाना, तहनी सादाया दे खाई हे दीनाना। सबका के करी नाउ धार जी, हाँ भूखल पिया सलती बई बतराउर जो हे, कहरिया रघिया सुरी कार जी। आगे अंजलिया सब कोई तैयार हो गेलै, अभी तक मेहमान सुतले हखिन, उठा ही ने उ घटिया पर नहीं जैथिन की? अच्छा ठीक है मैया, उठाओ ही। ए जीजाजी, जीजाजी, आजी जीजाजी उठो ने। हर तरीके आज की होलो जी, हल्ला हल्ला कैले हा। आजी उठो ने जी, सब कोई जा रही है, तू अभी ले सुतले हो। अजी की कहियो तोहनी सबके, हम यहाँ आ गेलियो उ बहुत थको, समझ रहा कि कितना परेशानी झेल के आवे पड़ले है। आय माई ऐसे बोल रहा हो, छटघटिया नहीं जेबू की? अजी नहीं जा पैबो, की बतैयो, नहीं गोड़ काम करो, नहीं हाथ काम करो, नहीं देह काम करो, को सब तो दर्द से लगो एकदम तबाह हो लियो, की बतैयो। आई जी दिल्ली से ट्रेन में आयल हो कि पैदले आयल हो? अजी अलिए ट्रेन में, लेकिन टिकटवा तोर बाबूजी करवा के भेजल कुनल की, एका एक का लो आवे लगी अलिए, टिकट टिकट न मिले, बाथरूम मात्र लोड होके अलिए। हंसो हंसो जितना हंसी आवो को हंसला। आहो जीजा उतना होबो है, अब चलो घटिया पर। अजी काहे ले जीत कर रहा, सुना हमर दिक्कत। जय जय छठी मैया, बहरे से बहरे अलियो ससुराल, पैदल नहीं चल पैबो गंगा किनार। अजी जीजा तू चिंता मत कर। बहरे से बहरे अलियो ससुराल, पैदल नहीं चल पैबो गंगा किनार। अजी मेहमान तो तोहरा पैदल जाए ले के कह रहे हा? 500 रुपया दलिया राहुलवा के टोटो लेके आ रहा, सब मिलकर टोटोवे में चलिया। ए जीजा सुना, भाड़ा पे कल ही टोटो ए जीजा जी, छठ घाट पे खिंचैबे चलो फोटो ए जीजा जी, छठ घाट पे खिंचैबे चलो फोटो ए जीजा जी। हाँ मेहमान चलो ने, एक तो इतना दिन बाद आयल हो हा, गांव जवार तनी देखते ही कि जुगल के दमदा आयल है। हाँ मेहमान सही को है, तनी चलो ने। आ गेलियो टोटो लेके। देखो मेहमान टोटोबो आ गेलै, चलहो ने, अब की देरी कैले हो। अजी जीजा चलो, अब की नाटक कैले हो। पूरा करबै पूजा के मोटो ए जीजा जी, छठी घाट पे खिंचैबै, चलो फोटो ए जीजा जी, छठी घाट पे खिंचैबै, चलो फोटो ए जीजा जी। आगे अंजलिया पियरिया ला के दे मेहमान के पहने लगी। आगे पहनथू तब न गे, लगो हखिन अभी तक रुसले हथिन। ए मेहमान पहन लेहो ने, तोरा हमरे कसम ऐसा कर रहा अच्छा लग रहा हो। पियरी पहनो न करो देर जी, नहीं तो बीत जइतै अरग के बेर जी। मनभो नहीं बात जदी चलाए साली, अमित के गीत पर बजाबो तोय ताली। आगे रितुआ लाही पियरिया मेहमान पहने लगी तैयार हो गेल। पियरी पहनो न करो देर जी, नहीं तो बीत जइतै अरग के बेर जी। मनभो नहीं बात जदी चलाए साली, चंदन के गीत पर बजाबो तोय ताली। अरे अब तो हनी सब गीतिया गाहिन गे, मेहमान तो धोतिया पहनल तैयार होइए गेलखिन। पेन्हू जीजा जी पियरिया, चलो छठी माई के घाट। आगे अंजलिया जीजा जी निकल गेल खुन, निकल गेल खुन। रिलवा बनैब साथ दूठो ए जीजा जी, छठी घाट पे खिंचैबै, चलो फोटो ए जीजा जी, छठी घाट पे खिंचैबै, ए चलो फोटो ए जीजा जी। अच्छा ठीक है चलो सब। अरे राहुल बा टोटोबा स्टार्ट कर। आई माई सब कुछ हो गेलै, अभी ले पंडित जी नहीं अलखुन, मुड़नवा कैसे होतै? रुको नहीं मम्मी, अभी छोटुआ के पापा गेलखुन ना पंडित जी के बुलावे, अब आइते होथिन। आई माई पंडित जी के टांग टूंग के ले आ रहा है, की होलै पंडित जी के? प्रणाम पंडित जी, की होलै? आजी हो तो की ई सब रंगदारी करो, हम कहियो इस बार मुड़ना नहीं करेबो तो देखो टांग टूंग के लेलको हा, ऐसे होबो की? काहे गुस्सा रहलो पंडित जी, की घटलै बताहो ने, करबै पूरा। हाँ पंडित जी बताहो ने की घटलै। कहो कि की घटलै, हमर सात खानदान के तो बाकी हो जी, तोर दादा के मुड़ना हमर बाबा करैलको, आ तोहर मुड़ना हमर बाबूजी करबैलको, तोर बाल बच्चा के मुड़ना अभी तोर पोता के मुड़ना करवा रहलियो, आज तक कुछ जानो यो की? ए पंडित जी जे होलै से होलै, अबरी जे उचित होतै तोहर मिल जतै, चिंता नहीं करो। अजी नहीं जी, अबरी पहले लेबो ओकर बाद मुड़ना उड़ना करेबो। हे पंडित जी पहले करवा देहो मुड़नवा, तोरा की चाही पहले तू बता देहो, सब पूरा होतो। अजी नहीं जी हम नहीं करेबो मुड़ना, हम जाइयो। ई पाड़े काहे ले भाव खा है हमरा नहीं पता है, पूरा गांव घर में एके गो हइये है दुलरुआ पाड़े। अजी फुसुर फुसुर कौची बोलो जी, जे बोलो कको सुना के बोला। अजी कुछ नहीं बोल रहा खुन सरकार, करा देहो न मुड़नवा। आज की हको पंडित जी बोलो परेशानी, आज नहीं मुड़नमा करैबो जजमानी। ऐसा काहे ले कैले हो पंडित जी? ए जी अरे की हको पंडित जी बोलो परेशानी, अजी आज नहीं मुड़नमा करैबो जजमानी। आज कराहोन जी सब कुछ मिल तो छठ घाट बहोबो ने परेशान। ई बतिया तो एकदम नहीं बोलो, सुन के हमारे एकदम ब्लड प्रेशर हाई हो जा को। काहे पंडित जी बड़ी गुस्सा को कह रही कि बार देबै तो देबै, चिंता कौची करो, की मांगो खाली बोला। हाँ पंडित जी की मांगो हो खाली तू बोला, बस सब पूरा हो तो। अजी तो अनी सब के खाली बोलिए रहो को, आज तक कुछ दलो सुना। पिछलो साल के बाकी हो बदी, कुर्ता धोती लेबो जा जामा। अजी पिछलो साल के बाकी हो बदी, कुर्ता धोती लेबो जा जामा। आई पंडित जी ऐसा चीज मांगला कि बाजार है, कदा पर कुर्ता धोती के दुकान है तोरा खरीद के दिए, ऊँचा तो बाधे हम नहीं देबो। अजी नहीं जी लाबो हमार झोला चल लियो, बात के लपड़ा हम नहीं रखबो। ए पंडित जी टाइमा बीतल जा रहा, काहे लफड़ा कैले हो? चलो मुड़न करो। हे जजमानी देखा, एक बार के बात नहीं है, ये हमार खानदाने से चलल आ रहा है, आज तक कुछ नहीं दिलखिन है सब। पक्का मना में दे के थकल हो, एगो से वो ना देल हो, बाली बच्चे डलिया उठा के जल्दी घर गेल हो। आई पाले खेलबा तो ना कहीं आयल। पहले अच्छा से बोलो। मुड़ना के बाद करैबो पर पूजाई, कुर्ता धोती अबरी देबो पेन्हाई। फुसलाबो जी। मन पसंद तो सर के देबो, देबो न रखल पुरान। अच्छा ठीक है, तो कहो हो तो हम मान जाइयो, लेकिन धोखा नहीं करिया। आगे पंडित जी मान गेलखिन तो सब गीतिया गाही ने। बबुआ के मौसी हजमा तोरे दे बहुरे, रे हजमा तोरे दे बहुरे, रे हजमा ठीक से कटी है बबुआ के बाल। ए जजमानी रुको रुको रुको, ये सब देखिए ज्यादा हो रहा लो। आज की होले पंडित जी, आप की होले गीतिया तो गाबेल रहो। काहे गाबे दिबै जी? आई जी सब काम हम करेबै, मंत्र उंतर हम पढ़बै, मुड़न उड़न हम करबै भाई, अब बउआ के मौसी नौआ के मिलते। देख पाड़े हमर सामान में हेर फेर नहीं कर, नहीं तो देख तुरबा। अरे कि कोई पाड़े तोरे इतना हिम्मत के तो हमरा बोलमी, हमरा पर तो के हम तोरा पर ये नौआ। जी शांत रहो जी शांत रहो, दोनों अपने में काहे लड़े लगला? लड़िए नहीं जजमानी, ऐसा बात ये बोलो तो आनी सब। पिछलो साल के बाकी हो बाकी, कुर्ता धोती लेबो ये जा जा। आज पिछलो साल के बाकी हो बाकी, कुर्ता धोती लेबो ये जा जा। Music by Tinku Tufan. हमारा थकल हो, अब की नाही थकैबो जी। आज 551 के बिना नाही पूजा करैबो जी। ले कुर्ता धोती के बाद नहीं इतना पैसा आउगी। अपने हम तोहरा कर देबो खुश जी, निके सुखे रहे बाबू अमित पीयूष जी। धन दौलत घटो है नहीं, ब्राह्मण के कैला से दान। हाँ पाड़े सब तोरे दान कर दिए, खेत पथारे लिख दिए तोरा। आजी कुछ बोलो हो की जी? बोलो तो सुना के बोलो। नहीं पंडित जी हम कर सही कर लो तो। हम समझ गेली जजमान। अरे नौबा तो हंसो ही काहे ले? पिछलो साल के बाकी हो बाकी, कुर्ता धोती लेबो जा जा। आज पिछलो साल के बाकी हो बाकी, कुर्ता धोती लेबो जा जा। ए नौबा पंडित जी तो मन खुश कर दिलिए, तू कुछ नहीं लमा की? नहीं जजमान, हमरा खाली बबुआ के मौसी दे दवन। फिर कोई बबुआ के मौसी हम करने जीवन नौबा। अरे रे इसको रोको रोको रोको, इधर कहाँ घुसल आ रहा है? ये पियर धोती होती पहन के थाना में क्या हुआ जी? अरे कहाँ बताए मैडम, हमरा फुलचनिया के झुमका बुला गया, हमरा तो दुनिया उजड़ गया। अरे दुनिया उजड़ गया, झुमका भुला गया, ये क्या तुम बोल रहे हो? क्या हुआ मैडम? छठ घाट पे हमरा मौगी के झुमका भुला गया, चलिए ना आप खोज दीजिएगा। हमको तो चाहिए ही, चाहे आप जहाँ से लेके दें। देख रहे हैं ना मैडम, बड़ी प्रॉब्लम में है, आप मेरा हेल्प कीजिए। हे भगवान, तुम लोगों का क्या माजरा है, कुछ समझ नहीं आ रहा है। पहले तुम रिपोर्ट लिखवाओ, चलो। सुन रहा है ना विनोद, मैडम रिपोर्ट लिखवाने बोल रही है। हो तो लिखवा दें हो, एरम घी जाए। धोती पियरिया पहन कहे माथा पागल गेले। अरे क्या हुआ बोलोगे? अरे चुप रहो, रिपोर्ट लिखवाओ, मैं तुम्हारा हेल्प करूंगी। नाचो हलै मौगी तो क्या हुआ? डीजे पे नाचो हलै मौगी ओकर बाली भुला गेलै। अच्छा ये बात है। डीजे पे नाचो हलै भौजी ओकर बाली भुला गेलै। अरे तो वहाँ तुम ठीक से खोजा था ये बताओ। अरे मैडम गोइते गोइते हम परेशान हो गए हैं। क्या विनोद हम सही बोल रहे हैं ना? हाँ मैडम सही बोल रहा है, बहुत खोजल गए लेकिन नहीं मिल रहे। चलिए मैडम जी चल के कीजिए सदाच जी, जो भी देना होगा देंगे खर्च जी। चलिए मैडम जी चल के कीजिए सदाच जी, जो भी देना होगा देंगे खर्च जी। अरे पैसा लेने वाले हम तो सिपाही नहीं है, ये रिकॉर्ड है मेरा, घुस खाई नहीं है। अरे चाय पानी का लीजिएगा ना मैडम। अरे तो सब के सामने मत बोलो पागल। हो ईमानदार बुझा गेलै। छठ पे नाचो हलै मौगी, डीजे पे नाचो हलै मौगी ओकर बाली भुला गेलै। डीजे पे नाचो हलै भौजी ओकर बाली भुला गेलै। बहुते हम खोजे नहीं मिला गहनमा, होके मजबूर हम आए है थानावा। बहुते हम खोजे नहीं मिला गहनमा, होके मजबूर हम आए है थानावा। अच्छा चंदन यादवंशी सुनिए मेरे बतिया को, बाली भोर में भुलाया है कि रतिया को। बात है जी अभी के। अच्छा तो ऐसा बात है। चंद से मन बौखला गेलै। छठ पे नाचो हलै मौगी तो क्या हुआ? डीजे पे नाचो हलै मौगी ओकर बाली भुला गेलै। अच्छा ये बात है। डीजे पे नाचो हलै भौजी ओकर बाली भुला गेलै। अच्छा ठीक है चलो तलाशी करते हैं। कदुआ ले लो कदुआ, कदुआ ले लो कदुआ। अजी चाची अजी भौजी आवो जी ले ला 50 के जोड़ा, 50 के जोड़ा। एते महंगा जी? अजी भौजी तब परबो हम सस्ता खोजो हो। हेलो हेलो हेलो, देख बोलना तो बोल, समझ गई ने। बिजनेस टाइम में फोन फान नहीं करवाए। अरे तब फोन कैले हुए एगो कामे से न रे, बिना मतलब के थोड़ो ना फोन कैले हुआ। अच्छा तो की बात हो बताओ। कैले ही सब्जी के खेती बतैल कोई मधुआ रे छौड़ा। आगे हम नहीं बाबूजी लगा दलखिन 4 कट्ठा में। कैले ही सब्जी के खेती बतैल कई मधुआ रे छौड़ा, सखी मधुआ रे छौड़ा। मैया छठ करतई दे दी हे गो कदुआ रे छौड़ा। मैया छठ करतई दे दी हे गो कदुआ रे छौड़ा। रखले रहबो तोरा ले तोड़ के भोरे गे छौरी। आगे सवेरे सवेरे आज यहाँ ताजा मिलता हो। रखले रहबो तोरा ले तोड़ के भोरे गे छौरी, भोरे भोरे गे छौरी। बाकी कदुआ लेबे ले आबे पड़तौ तोरे गे छौरी। बाकी कदुआ लेबे ले आबे पड़तौ तोरे गे छौरी। बोल मंजूर होने गे? अरे नहीं रे हम नहीं आ पैबो। भर पर बनाए हक छुट्टी रे छौड़ा, करे के है नीपा पोती रे छौड़ा। गे छौरी जानो ही औ केतना तो कमासु तो हखिंगे, छठी मैया के नाम पे इतना नहीं तो झूठ बखिंगे। भेज देबो जैतो भैबा हमर लडुआ रे छौड़ा, जैतो लडुआ रे छौड़ा। मैया छठ करतई दे दिहे गो कदुआ रे छौड़ा, मैया छठ करतई दे दिहे गो कदुआ रे छौड़ा। ढेर दिन से छौरी ना अइले नजरावा, कदुए बहाने देखाई दे चेहरावा। कि लागो है लाज हमारा जाए में तोरा टोलावा रे, काहे ले जिद करो ही अमित आशिक रहुलावा रे। भले तू ले लिए सखी के अपना जोरे गे छौरी, हे गे जोरे गे छौरी, बाकी कदुआ लेबे ले आबे परतौ तोरे गे छौरी। मैया छठ करतई दे दिहे गो कदुआ रे छौड़ा। अरे बेटा, अरे जल्दी निकली ने रे, पूरा गांव चल गए, ये सब घरे में अनबेरा कैले हैं। अगे मैया हम तो तैयारे नहीं होगे, अपन पुतैया के ने कहीं पता नहीं की कर लो घुस के भीतरा में। अजी मम्मी आ रही है, फेयर लवली लगा ले रही, बस लिपस्टिकिया बाचल है, लगा के आ रही। हले देखी पूरा गांव के दौरा घाट पर चल गए तो अभी फेयर लवली लिपस्टिकिया लग रहा। अजी आ गेली पापा, तोनी सब बड़ भूको हो। अरे बेटा छोटिया के नीचे उतार दे नहीं पैदल चलते, हले ले दौरिया तू उठा ले। पापा गोदी, पापा गोदी, पापा। हले ले देखी कौची लियो दौरिया मैया, मैं एगो भेटौरा करे लगलो। आहे कन्हैया बुतरुआ के संभारा न है। आगे छोटी आगे एने आ। अरे बेटा रे चल देरी हो रहा हो। हाँ मैया चले ने, हम तो उठा ले लियो दौरा। आहे कन्हैया गीतिया गाओ ने। आगे पापा के पास जो ना। आजी एकरा गोदिया ले काहे ना हो, ई हमरा के बकैले है। तो हम खाली ये की अक्षय उक्षय फुटल लाओ न जना लोग के माथा पर दौरा ले रही है, अब रिका दौरा लिए। जय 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 छठी मैया, जय जय सूरज गोसैया। दूर बड़ी गंगा जी के घटिया पिया, पैदल चले में रोवे छोटिया पिया। जय जय छठी मैया, जय जय माँ। अरे दूर बड़ी गंगा जी के घटिया पिया, पैदल चले में रोवे बेटिया पिया। काहे बूझो हो नहीं परेशानिया, गोदिया ले हो एकरा। माथा पहकै दौरा बागे, उतारुआ कैसे लिया धनिया। माथा पहकै दौरा बागे, उतारुआ कैसे लिया धनिया। जय जय छठी माँ, जय जय छठी माँ। गोदी चढ़े खाती कानो है जी, एको गो बात नहीं मानो है जी। तब तो ले काहे लई गोदिया, इतना महंगा साड़ी लेटा नहीं जैतई। कहो ही ओ गोदी में टांग गे धनी, कहो जमी बच्चा के सामान गे धनी। आजी सामान के बात है, लेटा नहीं जैबई। अरे गोदी चढ़े खाती कानो है जी, एको गो बात नहीं मानो गोदी में टांग गे धनी, कहाँ जामी बच्चा के सामांग गे धनी। जी ही ऐसो कवार तोहर कोनिया। हाँ इस बार ये रात तो ही नहीं। माथा पहकई दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया, माथा पहकई दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया। चंदन यदुवंशी देवे लगलो झार, कैसे लिए गोदी नहीं पैबै संभार। अजी ऐसे काहे करो? नहीं तो कैसे करियो? एकर मैया हखी गोदी उठावे पड़तौ, छठी गते यार गते बाबे पड़तौ। अच्छा ई कहीं लिखल है कि मैया उठैतै? अरे चंदन यदुवंशी देवे लगलो झार, कैसे लिए गोदी नहीं पैबै संभार। एकर मैया हखी गोदी उठावे पड़तौ, छठी गते यार गते बाबे पड़तौ। अमित बोलो ने ऐसन बचानिया। कैसन बोल देलियो जे तोरा लहर गेलौ? माथा पहकई दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया, माथा पहकई दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया। आजी उठा ले ना, अब तो पहुँचिए गेलिए।